झीगु थ्व कार्यक्रम सुथय् 7:30 बजे लिसें र्‍याली, सुथय् 7:30 बजे र्‍याली जुइ। 7:30 बजेयागु पति र्‍यालीयागु स्थान चाहिँ झीसं दत्तात्रेय स्क्वायरय् तयागु दु। दत्तात्रेय झी 7:30 बजे भेला जुइ। अले व र्‍यालीखे झीगु नेवाः अर्गनाइजेसनयागु ब्यानरत अथवा झी फुक्कं सहभागी नाप नापं थानायागु पति गुलि नं झीगु पति कल्चरल प्याखंत दु। जस्तै लाखे प्याखं, लाखे प्याखं नं झीसं थ्व र्‍यालीखे ब्वयेगु जुइ। अले लाखे प्याखं नापं धिमि बाजात, अले धाँ बाजा, बाँसुरी बाजा नाप नापं हे झी र्‍यालीखे वानेगु जुइ। र्‍याली लगभग 1.5 घण्टायागु पति अनुमानित यंग, 1.5 घण्टाखे चाहिँ झी दरबार स्क्वायरय् थ्यंकेगु जुइ। दरबार स्क्वायरय् झीगु पति औपचारिक कार्यक्रम चाहिँ 9:30 बजे तयागु दु। अले औपचारिक कार्यक्रम 9:30 बजे हां झी ब्रेकफास्ट नं यायेगु जुइ, मखु ला, राइट? अले ब्रेकफास्ट धुंकाः झीसं औपचारिक कार्यक्रम सुरु जुइ। औपचारिक कार्यक्रमखे झीसं थानायागु पति हे झीगु प्याखंत, बाजात छिपिनि न्ह्यःने प्रस्तुत यायेगु जुइ। थ्व सेड्युल छकः छिपिनि न्ह्यःने नं जिं दयेकेने। पहिला चाहिँ झीगु औपचारिक कार्यक्रमखे आसन ग्रहण कार्यक्रम जुइ। आसन ग्रहण कार्यक्रम धुंकाः लसकुस न्वचु तयेगु जुइ। लसकुस न्वचु, थ्व ज्याझ्वःया नेपाः न्वकू राधेश्याम त्वाय्‌नाबासि दाइनं यानादी। अले थ्व ज्याझ्वः लिपा नेपाःया राष्ट्रिय म्ये झीसं प्रस्तुत यायेगु जुइ। नेवाः म्ये, नाप नापं उकी नेवाः म्ये नं एड चाहिँ, एड जुइ। ज्यू, ज्यू। अजिं थ्व स्केड्युलखे फुक्कं मधासें जिगु पति भागखे परे जू जक जिं छिपिं नाप धाये। जिगु पति सांस्कृतिक संयोजकखे जिगु पति भागखे लाःगु पति कार्यक्रम ज्यात जक जिं धाये। सर्वप्रथम जिं चाहिँ झीगु ज्याझ्वःखे झीगु पति नेपाःयागु पति एकदम कल्चर, एकदम परम्परागत बाजा, नौ बाजात नं प्रस्तुत जुइ। व चाहिँ जिपाखें हे जुइ, जिगु ग्रुपपाखें हे जुइ। अले नापं जि यक्व मेगु समूहखे नं जि आबद्ध जू। व समूह नाप नं जिं छिकपिनि न्ह्यःने झीगु पति नेवाः म्येत नाप नापं झीगु बाजात नं प्रस्तुत जुइ। अले नापं व धुंकाः झीसं थानायागु पति एकदम हे पुलांगु पति प्याखं घेन्टाङगिसि नं छिपिनि न्ह्यःने प्रस्तुत जुइबलय्, अले घेन्टाङगिसि चाहिँ झीसं न्येगु टोलीयात झीसं सम्पर्क तयागु दु। न्येगु टोली घेन्टाङगिसि जुइ। अले व धुंकाः एकदम हे प्रख्यात झीगु पति भैल प्याखं नं आः नं प्रस्तुत जुइ। भैल प्याखं धुंकाः 20-25 जनायागु पति समूहखे झीसं बाँसुरी बाजा नं छिपिनि न्ह्यःने न्ह्यब्वये। अले नापं धिमे बाजा नं छिपिनि न्ह्यःने उबलय् न्ह्यब्वयेगु जुइ। थथे हे झीगु पति कार्यक्रम चाहिँ सांस्कृतिक रूपं हने यंकेगु प्रयास चाहिँ जिमिसं यानाच्वनागु दु। हस्, सुभाय्।